सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू के सूरीनाम के राष्ट्रपति चंद्रिका प्रसाद संतोखी देलन सर्वोच्च नागरिक सम्मान Grand Order of the Chain of the Yellow Star. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के भेटायल अमेरिकी सांसद संबोधित करे के मौका। चुनाव से पहले राजस्थान के नेता सचिन पायलट छोड़ सकहथन कांग्रेस, बना सकहथन नया पार्टी। बिहार के 5 गो विश्वविद्यालय में कुल सचिव के कैल गेल है नियुक्ति। ऑपरेशन ब्लू स्टार के 39 बच्छर पूरा होए, अमृतसर में सुरक्षा के पुख्ता इंतजाम है। असम में अगला साल से 10वां के बोर्ड परीक्षा न होए। औरंगाबाद जेवली दुकान से 40 लाख के गहना लुटेरा लूट लेलन। जबलपुर में सीएनजी से लदल मालगाड़ी के 2 डब्बा बेपटरी हो गए। मुजफ्फरपुर में प्रोपराइटर डीलर पवन श्रीवास्तव के गोली मार के हत्या कर देवल गेल। मौका से एगो शूटर के लोग धर लेलन, जम के कैलन पिटाई। भारत पहुंचलन जर्मन के रक्षा मंत्री बोरिस पिस्टोरियस। रूस यूक्रेन के सबला बड़गर बांध काखोवा के तबाह कर देलक। 100 गांव आ सका है एकर चपेट में। न्यूयॉर्क स्थित रूजवेल्ट होटल के पाकिस्तान दिलक पट्टा पर। ईरान हाइपरसोनिक मिसाइल के निर्माण कर रहा है। गया जी ओटीए में ई बच्छर पास आउट में 82 कैडेट्स होतन शामिल, एकरा में 7 गो बिहारी है। पेयजल के समस्या के लेके वजीरगंज के पुनामा गांव के लोग NH 82 घंटा भर जाम कर दिला। आज से हाजी हज लेल गया हवाई अड्डा से रवाना होतन। अब कुछ खेल के समाचार। वर्ल्ड टेस्ट चैंपियन आज से भारत और ऑस्ट्रेलिया के बीच इंग्लैंड में खेलल जाए। पहलवान सभे से सरकार बातचीत करे लेल तैयार है। सुनील कुमार डेकाथलॉन में स्वर्ण पदक जीतलन। जूनियर महिला एशिया हॉकी में भारत और दक्षिण कोरिया के बीच मैच 2-2 के ड्रा पर छूटल। सिंगापुर ओपन में श्रीकांत प्रियांशु जीत के साथ आगे बढ़लन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि तेजी से बढ़ रहा है चक्रवाती तूफान बिपरजॉय। मुंबई तट पर लोग के कैल गेल है अलर्ट। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।